जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। त संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आऊँ हमर छत्तीसगढ़ के स्वाद। हमर छत्तीसगढ़ के स्वाद में त संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आऊँ हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध फोटो, जेकर नाव है पैरा फोटो। पैरा फोटो तो आप मन जानत हव अउ भली भांति परिचित घलोक हव। पैरा के फोटो संगवारी हो, जितना अच्छा दिखे म दिखथे ना, खाए म उतना ही ज़्यादा स्वादिष्ट लगथे। वैसे आप मन ला मोर चैनल के माध्यम से पैरा फोटो के बहुत सारा वीडियो देखे बर मिल जाही, पर बहुत सारा भाई बहिनी के कमेंट ये आथे जब मैं वीडियो डालथव त कि पैरा फोटो में टमाटर कोन डालथे, पैरा फोटो बिना टमाटर के बनथे। तो आप मन मोला कमेंट करके बताओ आखिर म कि आप मन ह पैरा फोटो म टमाटर डालथव कि नहीं डालव। हमन तो डालथन संगवारी हो, अब टमाटर डाले से भी काफ़ी अच्छा स्वाद आथे। तो चलो आज आप मन के डिमांड म बिना टमाटर के पैरा फोटो मैं बना के तैयार करथव, जेकर आप मन हमेशा से कहिथव कि दीदी बिना टमाटर के बनथे अउ बिना टमाटर के ते बना, बहुत अच्छा लगथे। तो चलो फिर बनाथन। ए करा संगवारी हो, पैरा फोटो हे, एकदम ताज़ा हे, फिर भी मैं बहुत अच्छा से एला देखे हव, काबर के एमे इतना बारीक बारीक कीड़ा होथे ना कि आँख से ये भली भांति दिखाई नहीं दे, पर बहुत ही मेहनत करके आप मन देखहू ना तो आप मन ला दिखही। खैर ये ताज़ा रहिस हे, अउ ये देख सकत हव आप मन, सब ला मैं पहिली अच्छा चेक कर डरे हव, ओकर बाद एला मैं बढ़िया से तोड़त हव, देख सकत हव फाकी फाकी म। अइसने आप मन ला घलोक एला तोड़ लेना हे। ये देखव आप मन ह, ये इतना नरम होथे ना कि अगर आप मन एला दबा के पकड़ दू ना, ओकर से भी ये ह दब के एकदम पिचपिचा जाही। तो एला एकदम हल्का हाथ से आप मन ला तोड़ना हे। अब आथे बारी एला धोए के। जब आप मन धोहू ना तो पानी पूरा लाल लाल जैसे हो जही, देख पाहू आप मन ह। तो एला कम से कम चार से पाँच पानी, मैं तो पाँच से छः पानी भी धो देथव, तो उतना पानी आप मन ला धोना हे। तो चलो धोथन एला पाँच से छः पानी, अउ ओकर बाद बनाथन पैरा फोटो सिंपल तरीका से। जब भी आप मन ह धोवत जाहू ना, तो ध्यान ये दोहू कि थोड़ा से आप मन ला निचोड़ना है, फिर एला निकालना है, जेकर से एकर अंदर जो लालिमापन रही ना, वो निकल जाही। तो मैं धो के साइड में रख ले हूँ फोटो ला। नमक है, हल्दी है, लाल मिर्चा है संगवारी हो, एकरा धनिया है, ये सब फोटो के मात्रा के हिसाब से जाही। अब एकरा मैं हा पानी डाल दे हूँ अउ पानी डाल के बढ़िया से घोल तैयार कर दे हूँ। ये कहीं से देखे हुए वीडियो बिल्कुल नो हरे संगवारी हो, मैं अपन विधि के संग में एला शेयर करत हूँ। बस एमे मैं टमाटर नहीं डालत हूँ, जैसे कि आप मन केहे हव। तो एकरा थोड़ा से लहसुन ला घलो कूट ले हूँ, तेज पत्ता ले हूँ, अउ ले हूँ संगवारी हो प्याज। तेल गरम करबो। बहुत झन कही कि भाई छत्तीसगढ़िया स्वाद में, छत्तीसगढ़िया रेसिपी में तेज पत्ता कोन डालथे? तो सही बताऊँ, आजकल सब कोई डालथे। आप मन पूछो या फिर देखो भी। तो चलो फिर तेज पत्ता ला अच्छा से होन देथन, फिर डालबो एमे लहसुन, जेला मैं बढ़िया से कीस देहूँ किसनी में। फिर प्याज डाल देबो, लगभग तीन प्याज ले हूँ मैं हा, जेला लंबा लंबा टुकड़ा में काट देहूँ, देख सकत हव। अच्छा से एला खो देना है। जब ये अच्छा से भुंजा जाही ना, तहाने दू ठन मिर्चा ला इसने हाथेच में तोड़ के डालना है। तो ये देखो, फिर एला अच्छा से खो देना है। तो बढ़िया जब प्याज ह ललिया जही, बढ़िया से लगही कि हाँ भाई पके बर चालू हो गए हमर प्याज ह, कच्चापन नहीं है, तभेच आप मन ला का करना है, जिन मसाला हम घोर के रखे हन ना, वो मसाला ला एमे डाल देना है। तो चलो फिर संगवारी हो, ये मसाला ला डाल देथन। एला आप मन पहिलेच घोर के रख दो, जेकर से मसाला बढ़िया फूल जही अउ गाढ़ा हो जही। एकरा डाले से होही का, बढ़िया से मसाला भुंजा जही, एकर जो स्वाद है बहुत बढ़िया आही। तो चलो फिर संगवारी हो, एला अब कम से कम 1 से 1.5 मिनट भूनथन, ज़्यादा नहीं। अउ जब ये भुंजा जही ना, फिर एमे हम ह डालबो फोटो ला, जेला बढ़िया धो के रखे हन साइड मा। तो एकरा हो गए हमर बढ़िया मसाला तैयार। अब फोटो जाही एमे। अगर आप मन ला टमाटर डालना है तो हिच करा पहले टमाटर ला डाल के अच्छा से भूंज लेव, अउ ओकर बाद फिर आप मन फोटो ला डालो। तो आप मन देखो मोर अउ वीडियो है तेमे कि मैं टमाटर वाले कैसे बनात हूँ, अगर आप मन ला देखना है वो विधि ला त। फिर आप मन ला एला तोप देना है, तोपहू ना तो ये पानीच पानी हो जाही। तहाने आप मन ला ढक्कन ला हटा देना है अउ एकदम पानी के सुखात ला आप मन ला एला भूंज के तैयार करना है। वैसे बहुत झन मन ह ना संगवारी हो, कोई भी फोटो म टमाटर नहीं डाले, अइसने ही बना के तैयार करथे अउ स्वाद भी काफ़ी अच्छा आथे। पर हाँ, जैसे कि हम बचपन से जोला जैसे खा हन ना, तो हमला वो वैसे ही अच्छा लगथे। हमन ह अधिकतर टमाटर के साथ ही खा हन ना, तो टमाटर वाले भी हमन ला अच्छा लगथे अउ ये वाले भी काफ़ी अच्छा लगिस हे। तो एकरा जब ये सुखा जाही तो हरा धनिया के पत्ते डालना है अउ एकदम सुखात ला सुक्खा भूंज के तैयार करना है। सच में बहुत स्वादिष्ट बन के तैयार होथे। एक बात अउ कहूँ मैं आप मन ला, ये तरीका से जब ये फोटो बनथे ना, तो सच में फोटो के जो स्वाद है ना, एकदम उभर के आथे। आप मन एक घाव बना के देखो, या आप मन तो बनात भी हो इस तरीका से, तो एमे ना फोटो के स्वाद बहुत बढ़िया लागिस हे। अउ टमाटर वाले में हल्का से टमाटर के भी स्वाद आथे, एकर सेती भी लोगन मन, मोला लगथे कि ये तरीका से बनाना ज़्यादा पसंद करथे। तो बन के तैयार है सिंपल तरीका से पैरा फोटो आप मन के डिमांड में बिना टमाटर के। आशा करत हूँ पसंद आइस होही आप मन ला। तो आप मन ह कोन कोन विधि के संग म बनाथव ये फुटू ला, मोला कमेंट करके बता सकथव, ताकि मैं भी आप मन के विधि ला शेयर कर सकंव। जैसे मोला भाई बहिनी मन किहिस हे कि हमन टमाटर नहीं डालन, तो बिना टमाटर के बना के देखो एक घाव। तो मैं देखव आप मन बर बिना टमाटर के बना के दिखाएंव ना, अइसनेच मैं आप मन के विधि ला शेयर करहूँ। एक झन अम्मा के बहुत ज़्यादा रिक्वेस्ट हे कि जो मड़िया होथे ना संगवारी हो, ओकर बर्फी बनथे, ओकर रेसिपी लेके आ। बहुत जल्द ओकर भी रेसिपी आही। अगर अम्मा वीडियो ला देखत होही तो बहुत जल्दी आही। तो ये देखव आप मन हा, बन के तैयार हे सिंपल तरीका से पैरा फुटू। दिखत तो बड़े कन रहिस हे, होइस एकदम संगवारी हो एकेच कन। आशा करथंव पसंद आइस होही, पसंद आइस होही शेयर कर सकथव आप मन वीडियो ला। आशा करथंव संगवारी हो, आज के हमर ये स्वाद आप मन ला पसंद आइस होही। आइस ना तो आप मन भी ये तरीका से बना सकथव, खा सकथव अउ अपन अनुभव ला कमेंट बॉक्स में शेयर कर सकथव। मिलथंव आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक बर मोला दो विदा, नमस्कार।